ज्वालामुखी। अजी सकल हरनी हुई भाग। हुई भाग। लज्जा मेरी राखियो मैया। मैया। अजी भरे बीच। तो भरे बीच दरबार सारदे। अजी पहिली तोला मनावँव। मनावँव मैं। आके कंठ विराजो मैया। मैया। राग छत्तीसो गावँव। अजी लाल देह लाली लसे। अजी लाल देह लाली लसे, हरियर नार लंगूर। वज्र देह दानव दलन। दलन। जय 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 कपीसुर। हा, हा, हा। हा, हा, हा। ए भैया छबिलाल, अरे ये छबी, ले देख ना, इही पाय कहे रहेंव, देख भैया, अरे मोर संग जाए बर जात हस हिसाब से रबे कहिके, ना जाने कर कतका बेर के नाक घट रथन, कतका बेर के, खैर कोई बात नहीं। अरे अपन संग म लाने हो तो उठाना पड़ी। ए भैया छबिलाल, भैया छबिलाल, अरे ये छबी। तोर थोथना म गोठियाँव, मोर कर कहीं नहीं हे त। हैं? ते धरे हस ते काय? ये तो वह अनिल चंद्राकर लाहे पनिया जोब लेते वाला हे। अइसे? अरे बाबू। के। कोन अस वो बड़े दाई? वाह रे बड़े दाई वाले। तोला दाई अउ भाई में चिन्हारी नहीं हे। इही बात कहेंव ना। कइसे भैया? ए बखत के चुनाव प्रचार में धनडोंगरी मत लेगबे कहिके। काबर? काबर ओ दीदी त मोला पहले ल बता डार रहिस हे। कइसे? ते दरी मत आबे भाई, हमर गांव के मन थोड़ा हालत खराब हो गे कहिके। अइसे का? तब होला हम लोगन कइसनो करके जितवाना हे। जीतना हे कहिके। त? सुने थे भैया, अरे जत्ती बेले गांव में आ मोर भैया। हाँ। जत्ती बेले बइठे मोर भैया मन ला। हाँ, हाँ। बइठे दीदी मन ला। ए दीदी मन ला। बइठे लइका मन ला। ए पिचका मन ला। पिचका के डार। पिचके ला हाथ भैया। भैया। ओए। जइसे भी मोर से बनिस, ए भगवान के भजन सुना डरेंव भैया। ते सुंघाड़ रे। वाह रे, मैं सुना डरेंव भैया। अब पारी तोर हे, बइठे भैया मन, बइठे दीदी मन, तोर मुहुल जोहत हे संगवारी। खखार के थूकबो कहिके। कही कहिके। धुन भगवान के भजन सुनाही कहिके रे। भगवान के भजन? सुनाए बर। उही पाय चंद्राकर भैया आहे पनिया जोब ले गा। आगे भैया। दसेला बर आ रे भाई। हाँ, हाँ। मैं आत हूँ अइसे कहिके नहीं। अइसे? वो आहे। अच्छा। काबर जानत हे? काबर? मोर बारे में। अइसे अउ ना? तोर बारे में। हाँ भैया। अरे अड़बड़ पाप करे हस भाई। अउ दूसरा के नारी ला लान के। अउ चरण पकड़ के माफी मांग ले। अउ ओकरो शरण में। अलकरहा चर्रात ले मारती है। अरे मारे के लिए काम पूरा करथा क्या? तो मार, अरे! का करबे रे? मैं 1 मिनट नहीं रहूं अब। काबर? मैं जात हूँ पनिया जोब। अइसे? अनिल भैया संग में जाहूँ। अरे ए बाबू, ओए। जाए बर ते बाद में चल देबे, पर सबसे पहले ये बता, अइसे मैं कोन से गलती करे हूँ? तब मारे बर तोला दूसरा जगह नहीं मिले का? वो सेंटर जगह रे भैया। इही दिखथे, इही। हाँ भैया। जगह ल बदल। बदलना पड़ही। भैया। ओए। अरे अइसे मैं कोन से गलती करे हूँ? अइसे कोन से अपराध करे हूँ? साफ साफ बता, बता ना तोर में बैठक। भगवान कसम दीदी हो, ए लड़का अतिक भोकवा हे तेकर ठिकाना नहीं हे। वाह रे होशियार। ए फेर पेपर आ जाथे। ए तीसरी में तीन बार फेल होए हो। हाँ। वो मोर पेपर ला देखिस, अइसे? तब बनइस, तब ले दे म चौथी में चढ़िस। वाह रे वाह रे होशियार। एकर सो, ए लइका लइका मन जानथे, तल ते नहीं जानत। भैया छबिलाल, जेन बात ल लइका लइका मन जानथे संगवारी, वो बात त मैं नहीं समझ पाया। हाँ, तेरे भैया नहीं तो। का हो गे? ये रामायण के बात हे। रामायण कथे बोल भैया। ओइसने एक बात हे। अरे कोन जगह के बात हे? ये शंखा कांड के बात हे। लंका कांड हे, शंका कांड। उसने कांड के बात हे। कइसे होई? लगे रहा सभा। काकर? राजा रावण के। ओ कटाकट। ओकर छोटे भाई जानथस? कोन हे यार? वीर भीषण। वीर भीषण रे, वीर भीषण। उसने भीषण। कइसे होई? वो कथे भैया, का? अड़बड़ पाप करे हस भाई। वाह भैया। अउ दूसरा के नारी ला लाके। चरण पकड़ के माफी मांग ले। वाह मोर भैया। अउ राम के चरण। राजा रावण ला विभीषण ते समझाथे भाई। समझाए लगे भैया। जगत माता जानकी ला लान के ते बहुत बड़े पाप कर डरे। पाप करे हा। ओला भगवान राम के शरण में वापस कर दे। ले जा। अउ सुंदर चरण पकड़ के माफी मांग ले किहिस भाई। हाँ भैया। बात ला मैं आज ये धन डोंगरी के दाई ददा मन ला बतात रहेंव गा। भैया छबीलाल। ओए। वास्तव बात हे भैया। हाँ। लंकापति रावण ला अभिमान रिहिस भैया। हाँ। तभे तो ओकर कुल में डिही के दिया जलइया नइ बाचिस। नइ बाचे। भैया, वइसने हऊ मन ला अभिमान हे। अभिमान हे मोर भाई। अभी अभिमान ला टारना पड़ही तभे तो कबो का। जरूर। भैया मन ला भैया कबो। भैया कबो। दीदी मन ला दीदी कबो। ननंद मन ला ननंद कबो। कोन ला ननंद बना हस इहाँ? हैं? कोन ननंद ए? त कज्जी हमर बाई त हमर बहिनी ननंद कथे जी। अरे भैया, हमर मन के पत्नी ला ना, हाँ। हमर बहिनी मन ननंद कथे भैया। काली ले तहू मन मोला भौजी कहू। वाह रे वाह रे। सुनत हस भैया, हाँ। जत्ती बेले गांव में आहों संगवारी, हाँ। ये गांव के महिमा ल तोला का बतावंव भैया। कइसे भैया? अरे चारों कोना में सुंदर राम नाम के गंगा प्रवाहित होथे। जय हो, जय हो, जय हो। भैया, हाँ। देख ना, सीधा तो पंचमुखी हनुमान जी विराजमान हे। जय हो बजरंगबली महाराज। भैया, सौहद भगवान हनुमंत जी महाराज, भगवान शिव जी विराजमान हे। विराजमान हे मोर ददा। भैया, इही पाय के तो मोर मन ह गदगद होगे कथे का? का? इही गाँव के अंगना मा। ये छबीलाल। हाँ भैया। वास्तव बात हे भैया, मानव देह ला पाय के बड़ा सुंदर अभिमान में गुमान में बस गेन भैया। बस गेन मोर भाई। अउ राम नाम के गंगा ला भुला गेन भैया। भुला गेन मोर भैया। इही कथे का? इही गाँव के अंगना मा। भैया, गंगा बोहावत हे गा इही गाँव के। मोर गाँव के अंगना मा गंगा बोहावत हे, मोर गाँव के, इही गाँव के अंगना मा गंगा बोहावत हे, इही गाँव के, गाँव के अंगना मा गंगा बोहावत हे। कोनो पढ़त हे पोथी रामायण, कोनो पढ़त हे गीता। कोनो पढ़त हे पोथी रामायण, कोनो पढ़त हे गीता। ए, कोनो पढ़त हे पोथी रामायण, कोनो पढ़त गीता। कोनो पढ़त हे पोथी रामायण, कोनो पढ़त हे गीता। बाबा राम गुण गावत हे। बोलो बजरंगबली महाराज की। जय हो। भैया, चंदन है ये गांव की माटी। जय हो भैया। तपोभूमि यह ग्राम है। अरे हर माता देवी की प्रतिमा, बच्चा बच्चा राम है। भैया छबीलाल, ए मानव तन ला पा हन भाई, इही पाय के तो हमर जीवन हे तो धन्य हे का? अरे इही गांव के अंगना मा। भैया, गंगा बोहावत हे गा इही गाँव के। इही गाँव के अंगना मा गंगा बोहावत हे, मोर गाँव के। इही गाँव के अंगना मा गंगा बोहावत हे, इही गाँव के। इही गाँव के अंगना मा गंगा बोहावत हे, इही गाँव के, इही गाँव के अंगना मा गंगा बोहावत हे, मोर गाँव के, मोर गाँव के, मोर गाँव के, मोर गाँव के। चल गा, मोर एक झन ननपन के संगवारी, कोन जनी कहाँ आथे, कहाँ जाथे, तेकर पता नहीं। आवाज लगा के देखो, ओकर से काम बहुत बड़े हे भैया। बन गे त बन गे, अभी मोर मुँह ला अंते तंते निकल गे रही। हाँ, अतिक चरचर पचपच झन मरकरी लगे होही, इहाँ करे गई या। रंगे नहीं। पहली ला धर। ओहो। मैं का सोचत रहेंव, धनडोंगरी में लोक महोत्सव मनाथे, सबके सबे चक्कर में तुमन धकेलत नहीं रेंगत हे, कहत रहे हो। वइसन नो हे भैया। कइसन हे भैया? ये दे पनिया जोबऊ आए रहे हो। आए रहे। उहाँ फुल रात भर समय दे रहिस। समय दे रहिस हे। अउ वो धनडोंगरी के मन के देख छबीलाल। हाँ भैया। 2 घंटा ले ऊपर समय नहीं मिले बेटा। नहीं जाना हे। सोच समझ के आबे। हाँ भैया। अइसे किहिस ना। हाँ। तो ऊंचे को रमेश साहू जानथस? हाँ। ओ ह नेवता दे मोला। अइसे? ओ ह रखे हो किसे ठन मसाला के। अइसे? 26 जनवरी तभो चुप्पे लुका के तोर बर रखे हो के। ओ मैं रटपीट रटपीट ओकरे बर जात हूँ। अइसे ना, मोला ओमकार भैया किहिस गा। ओम प्रकाश होही। ओमकार ए। तो नेवता दिस में कथो देरी नहीं करो। चल अइसे तो संगवारी मन तो देरी नहीं करना, चल तो जल्दी। कहूँ जाए बर तरर मरर हो जाथे। का होगे? अरे वो हेमलाल घर भौजी ऊंचे ला आए। अरे। धनडोंगरी ले। हाँ, हाँ, हाँ। तो कहत रहिस बाबू, हाँ। तोर भैया कोनो डहर नहीं लेगे बाबू। अइसे? कोनो कर मड़ई मेला घूमहूँ कथों। हाँ भैया। तो नहीं लेगे। तिही एक झन एती ओती जात रथस दई। अइसे ना? तोर संग में लेग जते त महूँ चल देतेंव किहिस तो लेगे लागी। देरी मत कर, फटाक ले बुला ले। ए, आबे, आबे वो, ए गगोरी परहिन। देखे वो भौजी ला। हे। ले। ले। आवत हे, आवत हे, आवत हे। बुला ले भैया। मोरी अंगना मा आ, हई, आ, वाह रे। आ, पेरा दूहूं तोला। अउ तुलसी के चारा हे वो। चारा मा दिया ना जले। आ, आ, आ। चारा मा दिया ना जले। मरिया रामा। तुलसी के चौरा हे वो। चौरा म दिया न जले, चौरा म दिया न जले। तुलसी के चौरा हे वो। चौरा म दिया न जले, चौरा म दिया न जले। अरे, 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 अरे। भाग रे। काबर रे? भाग, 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 नहीं तो काबर? आ, सुने। काला? सुने। आहा। अरे गांव म हांका परत रे बैरी। का के भाई? है? का के? पूछ ले ना गा। अरे त हांका का परत हे, आग बताबे त। ते नहीं सुने? आहा, आहा। ते कहाँ रे? अरे मैं तेकर खड़े रहे हूँ भाई। ते देत महूँ खड़े हूँ जी। पर हांका का के मोर भाई? आय? का के? अरे वो तुलसी भैया ला। हाँ, हाँ। बैसाखिन भौजी सन भगा गया। ते मार खाबे त खाबे, तोर सन में महूं ल मार खवाबे रे। गौ किन, बाप किन, दाई किन, ईमान किन, हम जिंदगी में सच नहीं बोलन त कहीं आज झूठ बोल देबो। ए, आइ डहर। तोर किरिया ल ओकर रख। अउ कोन वो हांका परइया ते में त राहत, राहत, राहत तोर पूछो। का बात हे? तुलसी भैया अउ हम। ते। नूनपन के संगवारी हन। नानपन के रे। हाँ, उसने पन के। हाँ भैया। ए रतकी जिग जिग रहन। मुसवा पीला कस, ऐसे जग जग। हाँ, ऐसे जिग जिग रहन तब के संगवारी हन। हाँ भैया। फेर आज तक कहीं भला बुरा नहीं जानन। नहीं सुने भैया। अउ ए दे ताजेच के बात हे गा। कैसे? ए हमर धन डोंगरी में नहीं। हाँ, हाँ। आज महोत्सव मनात हे। मनात हे भैया। त ओह मोर बर चुप्पे रखे रहिस। ऐसे का? गोवा के। ऐसे? अउ दोनों झन आधा आधा मारेन। मारेन भैया। अउ नहीं, वो मिर्चे वाला रामधुनी देखेन गा। ऐसे ना? मिर्चा खाए बरोबर लागिस। ऐसे ना? अउ एदे अभी सुनथों, हाँका परत हे। हाँ, हाँ। तुलसी भैया ल भगा। भगवान कसम कोनो में अब रा परे ना। हाँ भैया। इतना मार मार। इही डहर ला मारबे। नहीं, वो हाँका परइया ला। अरे बाबू रे, ए डहर। कोनो सियान मन कहे भाई, अपना काम स्वयं कर। पर देख, मैं देखते छों। समय मोर पास कम हे, बता देथों। कम हे। बीच भर में मत आबे। मैं नहीं आऊं। नहीं फेर भोसड़ी बरोबर रमन दूं बेटा। कोन हे हाँका परइया रे? हमर धन डोंगरी में हमर भैया ल अतिक बड़े बदनाम कर, ते भर नहीं आबे। बबा रे, बबा रे, बबा रे। हम कोनो बबा जात होही कहत रहेन बबा हो, यह दगदग ले माई लोगन हे दाई हो, का टोनही हे, का टमारिन हे, का भूतनी हे, का परेतिन हे, यह आधा रात के बेरा भगवान कसम एकर कनिहा के करधन ला देखथों नी, त हमर गांव दुर्गा के नी रिहिसे सो। वह टोंटा म यहाँ गोल गोल वाला कड़ा वाला पहिने हे, वह रुपया मुड़ी म लोटा बोहे ददा। हैं? मोला त कलजागरी हरे तइसे लागथे, हैं? इसके लिए भिड़ना चाहिए। आओ, ए भाई! ए, मोला के भाई? खबरदार! भैया शब्द बिल्कुल नहीं डालने का। जहाँ कोई मोला भैया बोलिस ना, त मोर तबियत ढिल्ला हो जाथे। अरे, हम पूरा सब झन ला बहिनी बनाबो, त बर बिहाव करबो धुन कुंवारा मर जाबो जी। हैं? पूरा छत्तीसगढ़ के ला हम बहिनी बनाबो, त लड़की मांगे बर का उड़ीसा जाबो त महाराष्ट्र जाबो? भैया शब्द नहीं डालने का। आई, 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 देखत हो या दीदी हो? देखत हे, देखत हे, देखत हे। ये बेईमान ल मैं अब्बड़ सुघर कले भैया कहत हों, त का मैं गलत कहत हों? पूरा गलत, कट मट, एको नंबर नहीं मिले। वाह रे चंडाल, हाँ। ते कथस मोला भैया झन कह कहिके। हाँ, बिल्कुल नहीं कहना। त मैं तोला का कहूँगा? तोला यदि कहना है ना, हाँ। तो बड़े प्रेम से सैया। तो सत्यानाश होतिस रे चंडाल। आई, बने कहीं नत्ता लेके मोला नाम लेके बलही कहत हों, त ये रंग रंग के गोठियात हे। अपन हिसाब किताब ला दुनिया देखथे। हाँ, तोरे असन मन ह ना, जाबे, जाबे, जाबे रे। जाबो, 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 जा से जा। तेरे कहे के घुघू तू। ए, हमर रंग रंग के नाम झन धर, मैं बता देत हों। हम कलर कलर के नाम धरबो। मैं तोला पूछथों, ते जाबो जाबो कथस, हाँ। त ते कहाँ जाबे भाई? तोर संग उढ़रिया जाबो भाई। सत्यानाश हो जातिस ते, ऐ। जइसने कबे तइसने कथे या दीदी हो। हमर मुंह जइसने पाबो तइसने कबो। तोरे असन मन हा होथे, होथे, होथे रे। होबो, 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 अउ हो सही होबो। तेरे कहे के उल्लू। तोला का बताओं रे रेगड़ा? हाँ। होबो, होबो कथस का? हाँ, होबो। मैं तोला पूछथों ते का होबे गा? गुड्डू नहीं गुड्डी होबो। चंडाल। सुनत हस रे बेईमान? हैं? ये दुनिया के नारी मन हा। नारी मन हा। ये महतारी मन हा। महतारी मन हा। सुघर कले नोनी नी ते बाप को। ये रेगड़ा में छर्रा के मुठा भर मांस नहीं हे त ये कहाँ ले हो जाही? एला पता नहीं ऑनलाइन के जमाना हे ते। अरे आसाराम बाबू कृपा होही ना, सबो ल होना पड़ही। वाह रे रेगड़ा में छर्रा रहेर काड़ी झिक्का। ते मोर ममता ल मत भोगा। मैं जतिक बेर के आहूं, ततिक बेर के मोला रेगड़ा में सर्रा रहेर काड़ी का। एल बाडी देखाओं, बाडी। काला देखाओं, बहुत हड्डियों के ढांचा हूँ। काला बाडी देखाओं एला, हैं? अच्छा, मोर में मांस नहीं हे, त तोर लहला लहला दिखत हे, आधा ल चान के दे देबे का? ते कोनो कर मरी मरे ते लान के फेविक्विक में चिपका। जतिक बेर के आहूं, ततिक बेर के टाय, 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 टाय करत हस, है नी? ए फोस नांग ला देखत हस, हैं? ये हर तो टाँय टाँय फीस के बता, कइसे तुलसी भइया ल काकर संग भागे केहे? जा बता। ये दाई, मैं वइसन नी केहेंव भाई। त कइसन केहे बाई? सुनत हस भइया? हाँ, हाँ। मोर पति हा। तोर पति हा। मोर धनी हा। तो डो। तोला का बतावंव तइसे लागथे रे। फिसल गया, फिसल गया, फिसल गया। कई बात ला बतात हंव, बने ध्यान लगा के सुनते भइया। मोर पति परदेस गे हवे गा। ये दाई। ओकरे सुरता ला करत। हाँ, हाँ। मैं माता तुलसी के पूजा करे ला जात हंव भइया। का, का, का? अई माता तुलसी के पूजा करे ला जात हंव गा। मोर तो नट बोल्ट ढिल्ला हो गे, आसपास में ऑटो सेंटर हे गा, लेग के मोला कसवाव। करम ह फूट गे अउ भाग ह खुल गे सुखिया। हे लीलाधर। हाँ भइया, काय जी, काय? सुन ना, मैं ओम प्रकाश भइया ल कहे रहेंव ना, तो सब झन ला बैठक सकेल के रखे, जल्दी बता कोन हरे माई लोगन। अरे ओम प्रकाश पिए खाए नइ जाने हो। क्या? त अरे मोर सन उलट पुलट हो गे। कइसे? वो माई लोगन ला आंय बांय कहि परे भइया। हाँ। अउ समय कम हे, बैठका करना हे, आचार संहिता लगे तोला बता देथंव। हाँ। ज्यादा समय नइ लेना हे कहे। हाँ, हाँ। चलो बात ला बनाबे त बनत हे। ले चल भइया। चल त फिर। सुनत हस दीदी, ना जाने चंडाल काय किहिस न का। काबर कबीर साहेब जी तो हम बड़ सुंदर बानी बोले हे का, अरे ऐसे बानी बोलिए कि कोई कहे ना चुप, और ऐसे जगह बैठिए कोई कहे ना उठ। सही बात हे भइया। का बात हे दीदी? एक कनिक फरिया के बता दे। मोर पति ह परदेस गे हवे भइया। परदेस गे हे दीदी। ओकरे सुरता ला करत। ओकरे सुरता ला मावत। मैं माता तुलसी के पूजा करे ला जात हंव। सुनत हस दीदी, हमरो मन के जीवन तर जाही, तोर संग माँ तुलसी के पूजा करे बर ले चल। ले चलो भइया। ले चलो। अरे, ये तो अब्बड़ सुघर कले बात हे गा। हव। अई मोरी अंगना मा। अउ तुलसी के चौरा हे वो। अई चौरा मा दिया ना जले। अउ चौरा मा दिया ना जले। सुनत हस भइया? हाँ भइया। अई आ जाही राजा मोरी आही बारी देश ले। आ जाही राजा मोरे आही परदेस ले। भर के देख ले राजा लाल के, भर के देख ले राजा लाल के। आ जाही राजा मोरे आही परदेस ले, आ जाही राजा मोरे आही परदेस ले। भर के देख ले राजा लाल के, भर के देख ले राजा लाल के, भर के देख ले राजा लाल के, भर के देख ले राजा लाल के। पांच भाई पांडव। कइसे हो जी? देवी द्रौपदी सहित नदी नाला पहाड़ पर्वत पार करत हवे कका। अच्छा। वहाँ समय व्यास नारायण पहुंच गे। का? बोले, का? माते काबर आए हवे भैया जी। द्वारका में बन जाएगा। कइसे? मिर्चा वाले सन वसूली में भिड़े रहे, नइ मिलिस तोर वसूली हा, भजन जमात हस। चुप रे रोगहा। वाह रे रोगहा वाले। बरोबर राग ला धरन नी पाऊं, आँख मिलो दे। अई तेकर ले मैं मोर घर के हाल ला का बताऊं या दीदी हो। अब मैं तो बताहूं त जानहूं या, अउ नहीं बताहूं त काला जानहूं महतारी हो। मोर एक झन बेटी, मोर बेटी माला, का बतांव बहिनी हो, सबेरे के सुत के उठे हे, ले दे के चाय ला पिए हे या, अउ मोर सहेली घर जात हों कहिके निकले हे, फेर कोन जनी वो कोन सहेली घर गे हे ते। मैं हा एक भाखा हाक पार लेथों दीदी हो, हो सकथे मोर माला बेटी गली खोर में आत होही, मोर आवाज ला सुन के जल्दी से आ जाही। ये माला वो, अई आबे टूरी। सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं, ये दिल बेकरार करके नहीं। आँखों में बसाया तुझको, यादों में बसाया तुझको, आँखों में छुपाया तुझको, यादों में बसाया तुझको, मिल गए हमें तुम जानम कहीं ना कहीं। खोसेंगे तुम्हें प्यार करके नहीं, ये दिल बेकरार करके नहीं। माँ, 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 माँ। का होगे माँ? मोला ये बात अच्छा नहीं लगे माँ। जहाँ ते मोला एक नजर नहीं देखास ना, तने एकदम परेशान हो जाथों। सुनत हस बेटी? हाँ माँ। ते सबेरे के सुत के उठे हस या? हाँ माँ। ले दे के चाय ला पिए हस, अब मोर सहेली घर जात हों माँ कहिके निकले हस। यहाँ ते 12-1 बजत त ते आवत हस बेटी, का अइसने बनथे माला? ओहो माँ, मैं तोला बताए बर भुला गे रहेंव माँ। मैं मीना मन ला ना ट्यूशन पढ़ाए बर गे रहेंव वो। अई ते मीना मन ला ट्यूशन पढ़ाए गे हे? हाँ माँ। त उही ल मोला एक भाखा बता देतेस बेटी, मैं ट्यूशन पढ़ाए ल जात हों कहिके, मैं काबर चिंता करतेंव माला? सही बात हे माँ। सुनत हस बेटी? हाँ माँ। अब ते नानचुन लइका नहीं रहि गे हस या। हाँ वो। तैं जवान हो गेस बेटी, तैं सज्ञान हो गेस माला। काली एक दिन में तैं ससुरार चल देबे बेटी। हाँ माँ। तोर सास ससुर मन का कही या? देख तो, माला के माँ बाप मन कहीं ला सिखाए नहीं हे, कहीं ला पढ़ाए नहीं हे, अइसे कहिके हमर ऊपर बदनामी आही बेटी। अइसन नहीं बने माला। हाँ माँ। सुनत हस बेटी? हाँ माँ। सबो बात तो बने हे, फेर तोर बाबू कहाँ हे? वाह माँ, ते बाबूजी ला तो नहीं जानस माँ। बाबूजी कहा लागी गाँव के सरपंच हे माँ। चार जगह के बैठइया उठइया हरे, बैठे कहीं ना चार जना सियान करा। अक्की लगाव अइसन सरपंची लिया। अइसने मार घूम घूम के सरपंची करत हो, नीक जानते हो दीदी हो, मार दम दम ले भी सरपंची मर जाते। आजकल पंचायत म अतना काम सौंपिस हावे राज्य सरकार ह, कुछ पूछो मत। घरो घर जाओ, जेकर के खपरा छानी हे, उहाँ नाम लिखो, काबर ओला इंदिरा आवास में देना हे, जेकर से पक्की मकान अइसे कहिके। सोख्ता बनाओ, कहाँ, कहाँ, कहाँ करना हे तेला। घर में गे, घर के बाई खिसाथे, कहाँ गे रहिसे कहिके। चलना चाहिए घर तरफ, कोन जनी का करत हे, जा करके पता लगाना चाहिए। हरियर हरियर बमरी बा सोन के खिलवा, आगे जाके सोन गाया धरे हे खिलवा। हरियर हरियर बमरी बा सोन के खिलवा, आगे जाके सोन गाया धरे हे खिलवा। ए माला के माँ। आई, अभी होइस तोर बेरा वो। कदे डाल ले आलिस बहिनी हो। अबे माला के माँ। का होगे ते माँ? काबर चिल्लाथस ते हा? मैं तोला पूछथों, ये भैया मन हा, हाँ। ये दीदी मन हा, हाँ। ई मन वोट ला दिस त ते जीत गे हों कहि कहात होबे। त कोन दे हे मन? एक वोट से जीते हे भैया हो, वो एक वोट हा मोर हरे। ले दे, ए, आय, ये भैया मन, ये बहिनी मन अपन कीमती वोट दे करके मोला सरपंच बना हे। सरपंच के फर्ज होथे का? के दे गली में करवाना सीमेंटीकरण, के दे गली में बनवाना हे पचरी, काकर घर झगड़ा होथे ओला शांत करवाना हे। घर में आते हो, सुंदर ते प्रेम से गोठिया लेते ते हा। ई, तोर संग का प्रेम से गोठियान हो? ई, का कहा दीदी हो? कदे तरिया म पचरी बनवाना हे, कदे गली में सीमेंटीकरण करवाना हे। फेर मैं बताहूं त तुमन जानहू या। काला बता डारबे ते मैं? का बताओं दीदी हो, हमर घर के सेप्टिक में दरवाजा हे। ए! गुल उठाबे तब। आई बताबो त जानही गाँव के मन वो। ले देखे, ये सरपंच के बाई हे, आई? माई लोगन मन अपन घर के पहले दोपथे, आई? अब देख गला, आई? घर के पहले घलो खोलथे, हाँ। बताबो त जानही। अरे आज निकाली बना ले, कौन सी बड़ी बात हे माँ? ये माला के माँ। आई का हे माला के बाबू? अरे हाँ। सुनत हस मालक बाबू? हाँ? ते जइसने बने प्रेम से गोठियाथस नहीं या? हाँ। मोला बड़ सुघर कले लागथे मालक बाबू। मालक के माँ? हाँ? अभी तक माला कॉलेज नहीं गए वो? आई, माला तो बैठ के पढ़त हे वो। पढ़त हे? माला? पाँव परत हों बाबू। खुशी रह बेटा, खुशी रह। माला अभी तक ते कॉलेज नहीं गए ते, हाँ? ओहो, ई माँ, सुनत हस माँ? मोला ना, मोला पीस चाहिए माँ। का? हाँ माँ, मोला पीस चाहिए वो। आई सुनत हस मालक बाबू? का होगे? आई मैं तीजा करे हों या? हाँ। अउ लाने रहे हों 8-10 ठन पीस कपड़ा। त ओला ते कइसे करबे तब? ओला त माला मांगत हे वो। माला मांगत हे, माला? हाँ बाबूजी। वो नान नान कपड़ा ते का करे बेटा? ओहो बाबूजी, ये छोटे छोटे पीस कपड़ा कोन बोलिस हे गा? तोर माँ कहाथे? अरे वो दो छे माँ भी ना, मैं ना कॉलेज में जमा करथों ना बाबूजी। हाँ, हाँ। वो पैसा के बात करों बाबूजी। अच्छा। ए अड़ी, ए कोदिया, का किस माला हा? आई मोर पीस कपड़ा ला त मांगत हे। वाह, तोर पीस कपड़ा मांगत हे। मैं तो पूछता हूँ, तोर मइके में कतका पढ़े हस ते हा? आई मोला के? हाँ? मैं तो मोर मइके में एमएलए में, ओमेल ओमे होगे हों। हाँ, हाँ, एमएलए में, ओमेल पढ़े हे। के दिन स्कूल जास ते हा? 3 दिन जान दई। 3 दिन स्कूल, बाकी दिन मास्टर छुट्टी के दे, का का दिन आज स्कूल ते? आई संडे, इतवार अउ रविवार। ये संडे, इतवार, रविवार एक अलग अलग दिन होथे हे? ताया। वाह, अउ ताया का देखे? अरे अड़हे नहीं तो, अंग्रेजी में कथे वोला संडे, हाँ। हिंदी में कथे रविवार, अउ छत्तीसगढ़ी में वोला इतवार कथे। आई। अउ कतना पढ़े हस ते हा? मैं पांचवीं में पांच घांव फेल होय। हाँ, जभे एमए में पढ़े हबे। स्कूल में पैसा पड़थे ना, वोला, हाँ, फीस कथे। ले मैं देवत हूँ। जल्दी दे। ए माला। हाँ माँ। सुनत हस बेटी, तोला के पैसा लागही या? वैसे मोला 5000 रुपया के जरूरत रहिस हे माँ। ए दाई, 5000 कथस बेटी, हमर कहाँ लगे 50 एकड़ खेती किसानी। वो तो सही बात हे माँ। तेकर ते अकेली वारिस हस बेटी। अउ ते 5000 ला मांगथस, हम तोला 10,000 देबो बेटी। माँ, ते मोला 10,000 दूहूँ कथस माँ, मोला सिर्फ 5-6,000 रुपया के जरूरत रहिस हे माँ। आई 5,000 ला तोर कॉलेज के फीस पटा देबे माला। हाँ माँ। अउ 5,000 के तोर का का जिनिस लागही ना, तेला ते चिक्कन ले लेबे बेटी। ठीक हे माँ। एक बने धरबे बेटी, एम 25, 75 अउ 95 के नोट हे। हाँ माँ। एकरे बर मोदी सरकार ह बनाए हे नोट ला, आई 25, 75 अउ 95 के नोट ला। काबर? ये 5 साल पहिली फेल होय हे ये हा। सुनत हस मालक बाबू? हाँ। माला ला हम एक नजर नहीं देखन या। हाँ। हमर आत्मा नहीं माने मालक बाबू। सही बात हे मालक माँ। माला हमर आँखी के चंदा अउ सूरज हे मालक बाबू। हाँ। सुनत हस बेटी? हाँ। मोरी आँखी के सूरज चंदा। मोरी आँखी के सूरज चंदा। दुनिया में करबे तैं अंजोर मोर बेटा, दुनिया में करबे तैं अंजोर, दुनिया में करबे तैं अंजोर मोर लाला, दुनिया में करबे तैं अंजोर। मोरी आँखी के सूरज चंदा, मोरी आँखी के सूरज चंदा, बेटा, दुनिया में करबे तैं अंजोर, मोर लाला, दुनिया में करबे तैं अंजोर। दुनिया में करबे तैं अंजोर, मोर लाला, दुनिया में करबे तैं अंजोर। टाटा माँ, टाटा। टाटा बेटी, टाटा। ए! दुनिया भर का अपन बेटी बेटा ल भेजत होही, तो खड़े खड़े कहत होही, "टाटा बेटी, टाटा बेटा", याद हो, "टाटा बेटी, टाटा।" अउ नाक के भार गिरबे तब? नहीं गिरन मालक बाबू। तोर का ठिकाना हे? नहीं गिरन या। ए, मालक के माँ, हाँ? मैं जात हूँ पंचायत तरफ, कोटवार ला बोल देबे कि सरपंच पंचायत तरफ पहुँच गे हे, जल्दी तोला बुलात हे कहिके। ले, मैं बता दूँ मालक बाबू। हाँ, ठीक हे। हाँ। सुनो, सुनो भाइयों, शक्कर में कोटा हे। जेन जेन ला चउर दार छोड़ाना हे, ते मन ह टिपली धर के जावत जाहू हो। जेन जेन ला माटी तेल छोड़ाना होही, ते मन ह बोरी बोरा धर के जावत जाहू हो। का करबे, हाँका परे महूँ हफर जथों। अउ 0 से लेकर के 5 साल तक के लइका मन ला नसबंदी शिविर डहर लेगत जाहू हो। अउ 18 से लेकर के 70-75 तक के डोकरी डोकरा ओल्ड मॉडल मन ला पोलियो पियाए बर लेगत जाहू हो। ए कोतवाल। कोन हे गा? कइसे उल्टा सीधा हाँका पारथस जी? कइसे जी? इसने कोन हाँका पारथे? अब कइसे करबे बाबू? मोरो उमर 72 साल हो गे हे, सियाना अवस्था हे, भुला जाथों। सुधार देथों बेटा, ले कहीं नहीं होय। सुधार दे। आगू के पासू हे, अउ पासू के आगू हरे हो। कइसे करबे गा? मोरो दिनों दिन सियाना अवस्था आवत हे। हमर घर टूरा ल कथों मोर जगह में भिड़ रे, अइसे कहिके तो हो नहीं माने, हैं, चढ़बाग लड़बांग हो गे हे। ये जब ले नवा सरकार बने हे, रंग रंग के हांका, रंग रंग के मुनादी। ये जब ले मोदी सरकार बने 15 साल हो गे, वाह रे मोदी, जब ले बने हस सब ला खवात हस लोंदी। का रात दिन उस्मान कारड बनवाओ, ई श्रम कारड बनाओ, आधार कारड बनवाओ, अउ वो जॉब कारड बनवाओ, ये कारड बनवाओ, एकर फोटो कॉपी लानो, एकर फोटो कॉपी लानो, ओकर हांका पारो, ओकर हांका पारो। परई के मारे में दंदर के टेटकू हो गेंव दाई हो। पर कैसे करबे? ड्यूटी भाई पारना पड़ेगा। सबो पारा जाथों जाए बर। फेर ओ राउत पारा जाए बर मोर पोटा कांपथे। ओ डहर नान नान पीला तूतू जमने, पीला तूतू। वह देखे ना, पता नहीं मोर बर का जन्मदिन के दुश्मनी हे। मोला देखथे तहन हाव हाव मोर ऊपर चढ़े पड़थे। वाह! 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 इतना मारहूं टेम्पा म बेटा, तोर ले बड़े कुत्ता त मैं हरों। चाबहूं तोर लहू नहीं, यही बता देंव। ज्यादा मोर सन लहू मत ले। सुनो, सुनो भाइयों, ए गांव के तरिया म आगी लग गे। अउ मसरी कोतरी मन ह रूख राई म चघ गे। जेन जेन ला भूंजी करना होही, जेन जेन ला खुला करना होही, ते मन ह जाके रूख ला हलावत जाहू हो। का करबे दाई हो, ड्यूटी भाई पारना पड़ेगा, है नी? अउ तुमन मोर नाम ल जानत हो? नहीं जानो। जानहू त मोर नाम खतरनाक हे, है नी? जागत हो ते मन सुत जहू, अउ सुते हो ते मन उठ जहू। हाँ, मोर नाम टेटकू। I am Tetku. I am smart Tetku. हाँ, आज हमर गांव में सस्वर मानस गान महोत्सव, रामधुनी, है, लोक महोत्सव होत हे, अउ आज गणतंत्र दिवस के सब झन ला आचार संहिता भी मोर पावर हे, कोई नेतागिरी नहीं चले, कोतवाल के चलही, शासकीय आदमी के, बता देहूं ना, जो भी बात करहूं ना, फिर देखेस नहीं मोर गोटानी ल देव टेम्पा म अभी। अभी मोर पावर चलही, पुलिस वाला के, कोतवाल के चलही, है नी? कोई पंच, सरपंच, जनपद, जिला, कोकारो नहीं चले अभी। नेतागिरी चलने वाला नहीं ना, बता देहूं ना। तो हमारे गांव में आज ये भव्य मानस महोत्सव होत हे, तो हमर गांव एकदम आदर्श गांव हे। ये धन डोंगरी हे, बिल्कुल पीना खाना मना। अउ हमर गांव में महिला कमांडो दीदी मन के अभियान चलत। कौन सा अभियान? नशा मुक्ति अभियान। उंकर पासुल महूं धरे हों, लुड़ुर लुड़ुर करत हों महूं ह, है नी? एक आध पाव दे देथे बिचारी मन, महूं तहन मोरो मन मार जथे। तो पीना खाना बिल्कुल मना हे। एक पाव पियइया बर 2 साल के सजा अउ 2 महीना के फांसी। हाँ, अउ एक बाटल पियइया के ना पूरा। अब तुमन कहत हो, ये टेटकू कैसना कोतवाल हे, पौवा वाले के सजा अउ बाटल वाले के छूट, तो बात अइसन हरे बस। एक पाव पीथे जवान, खाली मुंह बस्साए बर, है नी? अब पी के किसी से बकर भैया, झकर भैया, झगड़ा लड़ाई, दंगा फसाद, इसलिए 2 साल के सजा अउ 2 महीना के फांसी। अउ एक बाटल वाला नहीं, पहली एक बाटल लिही भट्ठी में, एक पाव पहली जमाही उंहचे, ओकर बाद थोड़ा देर 2 किलोमीटर में आए के बाद एक पाव जमाही, थोड़ा थोड़ा ओकर रनिंग बढ़त ना, फेर गांव तीर में ही नहीं, त एक पाव जमाही, बनेच गांव तीर में ही तब चौथा पाव जमाही, तब गए, आँखी कान ला लड़ेर दिस, कदे कर घुरुवा के तीर में, कदे कर सड़क के पार, ओकर ऊपर कुकुर माकर मन गंगा जल रितो के जात तहू ल नहीं जाने। बड़े प्रेम से ओकर नशा उतरथे ना, त धन डोंगरी के सरपंच के भैंसा गाड़ा मोला घर तक पहुंचा जाए। इसलिए बाटल वाले के पूरा छूट। पीना है तो बाटल पीना, पौवा सीना मत। अब चलो दादा, आज के समय कम हे अउ आचार संहिता लगे हे, ज्यादा बेर तुंहर संग में गोठियाना बेकार हे। मैं शासकीय आदमी हूँ, ओ डहर सरपंच ह देखत होही, आज तो झंडा ल मैं फहराहूँ, सरपंच के पावर खत्म हे। चलना चाहिए पंचायत डहर। जय राम, जय राम, जय राम। राम, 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 राम। गांव गांव के सियान मन कोनो अइसने हाथ मिले होगे ददा हो, त गांव गांव कोतवाल मन ला पोलियो के शिकायत हो जाही। या हमन लोग को मार दी तइसे लागथे। काकरो घर माटी तेल हे त आधा कप लान के पियाव। टेटकू! काय? 1 घंटा होगे दरवाजा में खड़े हों, अभी आत हस तें। त तिही त केहेस का पारबे वो अभी कहिके। अरे, के ठा पार डरे रे? चार ठन। चार ठन पार डरे। तोर कहीं बात बानी लागथे? मैं कुकरी मुर्गी हूँ का अंडा पारूँ? अरे मेरे बाप, मैं हाका पार के आया। अइसे का? हो। जल्दी दरवाजा खोल। जल्दी दरवाजा खोल। केहे कोन? 5 साल होगे भैया, तुम्हर हाथ पांव जोड़त हों ददा हो, ए अजरहा ले दरी ओट मत दू। अउ खड़े होवइया मैं अउ जीतहूँ कहिके, है नी, लेकिन मत दू तुमन। दाई हो, तुम्हर पांव परत हों, है नी, बिल्कुल ए अजरहा भला मत जीतहू। इतना पापी तेकर ठिकाना नहीं। ओ दरवाजा नहीं, 5 साल होगे मैं ए मेकरा के झालक मारे चमचम ले, ओ तीरबे नहीं होत, कइसे बात हे बताओं? आ, जल्दी दरवाजा खोल। ए, मैं तोला काय 90 रुपया नहीं दे रहे हों? 90? आय रहो ग्रीस लाबे कहिके। वाह, 10 अउ मिला हों त 16 के ले हों। ये हो का? ओकरे बाद तोला दे रहे हों मैं। चखना बर कम पड़ित हे। चल, दरवाजा जल्दी। दूरिहा में रहबे नहीं तो तोर नाक कान फूट जाही, कड़ा कड़ा हे, बता देथों ना। चलो रे, एक, दो, तीन, 50 दो। अतिक टाइट हे रे। पूरा जाम होगे रे। अइसे खुल गे ना? खुल गे। व्यवस्था हे कि नहीं हे? फुल व्यवस्था हे। कहाँ हे व्यवस्था? ओम प्रकाश घर। ए! सरपंच पंचायत में खड़े, व्यवस्था अपन घर में हवे। जल्दी कुर्सी चेयर निकाल। अरे दादा, त ये ड्यूटी हे ना जी। जल्दी चेयर निकाल। कोन ला चीरों? तोला चीरे बर कहाथों मैं। इंग्लिश को मारो गोली, छत्तीसगढ़ी में गोठियाए करो। का चेयर, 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 हैं? का चेयर हे जी? खुसरी ला कहना चाहिए। अरे खुसरी निकाल, कुर्सी कथे बोला। ये देख न, सरपंच आनी पंच मन आगुल बढ़िया। अरे सरपंच बर तो कुर्सी देव दादा हो। अच्छा, व्हील चेयर में बैठी, व्हील चेयर में, व्हील चेयर में। ए अजीत जोगी के जोड़ के हरे ना। हाँ, चलो बिराजो, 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 बिराजो। अरे टेटकू, पता नहीं तोला कोन कोटवार बनाइस ते रे? का? तोला कोन कोटवार बनाइस ते? मोला? हाँ? हमर सास बनाइस हे। तोर सास और कइसे बनाइस रे? हमर सास कइसे? हाँ? हमर सास के ओकर घर वाला, हाँ। एके झन हमर ससुर। तो काकर दू झन रहे तब? दू झन नहीं रहे जी, दू झन घर वाला नहीं रहे। त कज्जी, हाँ। हमर गांव के चेतन के कइसे दू झन बाई? अरे, ओकर तो बाई हे का? बबा जात नहीं हे का? अउ बबा जात रखत नहीं बन? नहीं रखे। या, हाँ। तब बबा जात मन होशियार हे, दू झन बाई रखी। अउ माई लोगन मन के कोई अधिकार नहीं, दू झन नहीं रख सकते। अधिकार नहीं हे। तो वो परम सिद्धांत को चले। अच्छा, यार, खतम होगे वहाँ। खतम। हाँ, फिर? हमर सास कथे, देखो दमाद। ये को जवाब बता। मोला बोलिस नहीं का हमर सास। का, तो यहाँ को नहीं? बतात हों। हाँ। हमर सास कथे, देखो दमाद, अच्छा। तुंहर ससुर तो बीत गे। हाँ। ओकर कार्यभार ला संभालो कि बरदी ल दिस, बरदी ल। काला? बरदी ल दिस, अरे, बरदी। ये बरदी नहीं कहा रे, ये ला वर्दी कथे, वर्दी, कोतवाली ड्रेस कथे ला। बस इही ल दिस, पहिने फट ले बन गे कोटवार। कोटवार मतलब समझ सकते हैं? Yes sir. अरे, अंग्रेजी घलो जानथस? नो सर। अरे, यस सर। कोटवार मतलब का होथे रे? कोर्ट मने अदालत। हाँ। वार मने सैनिक। अरे, सोच करो ला। त एम बइठत नहीं बने। कहाँ बने बइठत हों मैं? अइसे चकरा के नहीं बइठो। ए! उठ ना। गारी खवाथस तेरे कहीं के नान जात नहीं तो। हैं? अरे पुनेश। ओए कका। ये तोर कका कइसे तनिया दे रे? ओला उल्टा ना हो। कदरा हर जी। उल्टा हे तेरा उल्टा। एड़ा हर टांगो। हो। अइसे।